जा ना अभी। दे ना पैसा दा। जा तो पापा जगह मांगो, मैं का पैसा दा? मोर मियाँ हुई। बड़का मियाँ ला बला। हाँ, जा ना, बला दे, जा। टकला। ए, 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 धरो, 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 धरो। भागे, भागे। मोर राजा बेटा ला कोन मारिस रे? मोर लल्ला ला कोन नहीं रोवत हे, आंसू नहीं निकलत हे। संगवारी हो, आज कुछ ज्यादा ही बारिश होथे जी। हमन के बटकी लोटा जतका पानी चुहत हे भाई। तो हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथन संगवारी हो। तो संगवारी हो, आज बहुत समय हो गए हे, आज मैं सुबह से ब्लॉग स्टार्ट नहीं करे हूँ। आज कम से कम 4-5 बज चुके हैं शाम के, ठीक है। तो ब्लॉग अभी स्टार्ट करत हूँ। तो आज का ब्लॉग नहीं बनाए के, आज दूसरा ब्लॉग बनाए के मन रहिस हे। आज ना हमन सागरपाली के बिजली ऑफिस गे रहेन, काबर जो हमर मीटर है रीडिंग, जो पापा के नाम है, त कुछ ज्यादा भेज देत रहिस, बिना रीडिंग देखे ही बिजली बिल भेज देत रहिस हे। ओकर बाद वीडियो बनाबो को के गे रहेन, लेकिन ऑफिस आज बंद रहिस, त बना नहीं पाए, तहू नहीं बना पाए, और सुबह से आज स्टार्ट नहीं करे हूँ आज के ब्लॉग ला मैं, ओकर वजह से आज ब्लॉग आ नहीं पाइस। ठीक है, तो अभी थोड़ा आप मन इंट्रो दे देत हूँ। और कल के एक ठो बचे रहिस मोर चाचा भतीजा के वीडियो, कल के वीडियो काफी लंबा हो रहिस, 15 मिनट के देखे हो, तो ओकर वजह से वो वीडियो ले कट कर दे रहे हैं। तो वो वीडियो ला आप मन देखो, अभी फुल मस्ती कर रहे हैं दोनों जी, तहन आगे ब्लॉग ला कंटिन्यू करहू। टकला। ए, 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 धरो, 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 धरो। भागे, भागे। भाग गिस, भाग गिस। तो संगवारी, हमन चाचा भतीजा बिलई के ला ना खिक कर देथे भाई, खेल खेल के अल्लरा जाथे बिलई ह। दादू, काकर मियाँ मियाँ? मोर मियाँ ये। हमार मियाँ। मोर एक बिस्कुट ला तो लाने नहीं सकत हस, 5 रुपये का। मोर मियाँ, मोर मियाँ कहत हस। जा ना, जा ना बे। दे ना पैसा दा। जा तो पापा जगह मांगो, मैं का पैसा दा? मोर मियाँ हुई। बड़का मियाँ ला बला। हाँ, जा ना, बला दे, जा। नीचे रात के हमन। देखा दे, मोर मियाँ, मियाँ, मियाँ कहत। एल चाप रे, एल चाप, एल चाप, एल चाप, चाप। दे, दे मोर मियाँ ऐसे बैठ। चाप, चाप। ऐसे बैठ, ऐसे। ए दे बड़का मियाँ, ए दे बड़का मियाँ, ए दे। दादू मन पोसिया कि कोन पोसी? कोन पोसिया रे? हमन। त जाए कर खैलान। जल्दी जा। कहाँ मेरू आगे चले हे? काय रे? म्याऊ, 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 म्याऊ। अबे। ए। देखता। एकर मुंह में बैठ रे। दे मोर मियाऊ ला। ए, ए, भागबे नहीं रे। हाँ। धर तोर मियाऊ, धर, कहाँ जाबे, जा भाग। हमार मियाऊ, हमार मियाऊ पोपो। पोपो? हाँ। संगवारी हो, हमर नहीं, पोपो कहत हे। पोपो कहत हे, पोपो। चल ले जा तोर मियाऊ, चल, भाग, भाग रे। खाई, खाई, खाई। हाँ, जा, खाई खवाबे, जा। जा ले जा, चल। पैसा नहीं है ता। हाँ, तो काबर हमर मियाऊ पोसबो का, तो पैसा नहीं है ता। जा लो कर, मल दे देबे, जा। ए रे, चीरही जा, तो पैंट कुर्ता जान दे। जो बंद ला। जा, चाची घर कर देबे, कुकुर हटक दी, जा। वो भीतरी घर करबे, भीतरी घर आंगे, कुकुर हटक दी। वो नहीं छोड़बे बाहर आंग, वो घर में छोड़बे, घर में। ये कुकुर हटक दी। जा दुकान छोड़बे, दुकान आंग, घर भीतरी में कुकुर हटक दी। तुम्हार मियाऊ कहाँ है? लेके मोर मियाऊ ला खेलत रहे तेरे। तू नहीं पोसपा? पोसूं का रे, मऊ तो लेके तो काय का, मोर मियाऊ ला लेके, आ, आ। मियाऊ छोड़ के आ गए मियाऊ ला। काबर छोड़ के आ गए मियाऊ ला? काबर छोड़ के आए मियाऊ ला? बड़ा पलानी पा। जावा तुहां चाचा के मियाऊ लान के देवा। ते हमर मियाऊ ला काबर छोड़े बता? दे तो कहे है। मैं कहे हूँ? हाँ। ये देखा तो संगवारी झूठ लुटत रहिस अतका टाइम ला, मियाऊ ला मोर छोड़ के आ गे। ओ अदरा पात दी छी रे। हाँ रे, ओ मियाऊ ला ना तो ये खेलथे, अब हमू ने मियाऊ बनाबो, ले ले। हाँ। म्याऊ। म्याऊ। मेरा म्याऊ बनाओ, म्याऊ। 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 हाँ, छोटे म्याऊ रे, हाँ, छोटे म्याऊ हे। देख, देख, तब देख, देख, म्याऊ कस कहत हे, बिलाई कस करत हे। म्याऊ। मोर छोटे म्याऊ। ये, ले, ले, खड़े हो, खड़े हो, म्याऊ। मोर छोटे म्याऊ। ते मोर छोटे म्याऊ। ते छोटे होस ना? करना हो दे दे। करना हो दे। आनी जे खेलबी के म्याऊ खेलत रही। ई जगह आ, सुत जा ई जगह। जाओ, जाओ, जाओ। अरे जगह सुत रे। हाँ ना। अरे म्याऊ, अरे। हाँ, हाँ, ई जगह इसने खेला दे म्याऊ। इसने तो खेला दे म्याऊ, हाँ। तहूँ खेल, तहूँ खेल। मोर राजा बेटा ला कोन मारिस रे, मोर लल्ला ला कोन नहीं रोवत हे, आंसू नहीं निकलत हे। ए, नहीं रोवत रे। थके हस का रे मोला रे? थके हस? ठग दे। ठग दे? हाँ। संगवारी हो, ये ठग दिस, ठग दिस ये हा। अंगूर सेव नहीं तो। नहीं दस मोला अंगूर सेव। हाँ। कहाँ लानबे अंगूर सेव बता? थापाली। थापाली कोन जाही अंगूर सेव लाने? हमन तो। कोन कोन जाहा? तोला नहीं दन। मोला नहीं दस, पीटे हँव ओकरे बा। हाँ। कथी कथी पीटे हरे? ते कोनो। ई गाल ला पीटे हँव? हाँ। अउ कथी पीटे हँव? अउ कथी पीटे हँव रे? गोल ला पीटे ही ले ले। त तब त नहीं पीटान खाबे। तू तो कोई थापाली जाही, थापाली। थापाली जाही, थापाली। मोरो बर लानबे ना खाऊ। दादी बा मैं आना। दादी बा? आ मोर बर नी लानस? आ चाची बा? आ चाची बा? आना। लानबे? आ चाचा बा? आ चाचा बा? नहीं आना। नहीं आनस? गंवा गे हे। वो देखे। नानू म्याऊ, मोर। भाई जान दम। नानू म्याऊ, नाना, नानू। तो संगवारी हो, आप मन चाचा भतीजा के मस्ती देख के आए हो और काबर ब्लॉग नहीं बनाए रहे हो आज, ओला भी आप मन ला रीजन बताए हो। तो अभी हो गए हे 5 बज चुके हे अभी समय, और काफ़ी हवा धुका करत हे डेली, शाम शाम के आत हे हवा धुका डेली। तो देख सकत हे कुछ इस प्रकार से, देख सकत हे, ये दे, सब तरफ हवा धुका करत हे। अब मोर आगे ही देख सकत हे, यहाँ पर छीन के पेड़ हे, ये भी हालत एकदम डोलत हे, ये दे। अउ गरजत हे, ढननी ढां, ढननी ढां ढां करत हे, अउ गरजत भी हे सब अंग। अब बादर काफी छाए, अब पानी गिरही, अब पानी गिरही कहूँ लागत हे। अउ रोशनी ह लकड़ी फाटा जो कुछ सारा सामान ला घर अंग करत हे, काबर फीन जाही ना ओकर बर। तो देख सकत ह रोशनी, ये दे सूखा सूखा लकड़ी ला सकलत हे, छिलपा हे छिलपा, ओला लेगही का पानी गिरही त फिर लाइन अभी कट जाही त रांधे कूटे परेशानी जाही। ओकर बस सब ल सकलत हे। ये दे, कैसे रोशनी? आहू कहत हे, ददा रे गरजई, बहुत ज्यादा गरजत हे संगवारी हो, बहुत ज्यादा। बस मोबाइल धर के वीडियो बनाथे, कच्छो बुता नहीं करे। हाँ, ठीक कहत हे, एक नंबर, सब 100%। गधा है, गधा एक नंबर। मैं गधा हूँ, गधा। काम ही करथो नहीं करथो तेला अपन देखे थोड़ी ना आथो, बस उसे बोल देथे संगवारी हो, बोलन दो, कोई बात नहीं, चलता है। अब संगवारी हो, एक ठा आप मन ला सरप्राइज बतात हूँ, आज मैं सागरपाली गे रेहूँ ना, तो लेके लाने हूँ। तो यहाँ पर देख सकत हा, सूस रखे के, का कथे एला रे? है? का कथे बता ना? सूस रखे के, एंगल का ना सूस। एंगल, एंगल, चप्पल रखे के एंगल, एंगल सूस, ठीक देख सकत हा। एला खरीद के लाए हूँ मैं। संगवारी हो, फाइनली बारिश स्टार्ट हो गई, देख सकत हे। ए, टुक टुक, टुक टुक, टुक टुक, टुक टुक, अच्छे संगवारी हो, ये टुक टुक, टुक टुक रेंगत हे। नानबुटी छेना तक, नानबुटी लिट्ठा तक नहीं बचा। देखत हो दे, हो दे, ए दे, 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 का का ला धर के आनिस, ए दे, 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 दे। लिट्ठा तक नहीं बाचत हे एकर जगह, ये दे। आजा, आजा। ए, अब कहाँ जाबे जी? टुक टुक, टुक टुक। मोर टुक टुक होस ना तेहा? हाँ। होस ना? हाँ। त बने बने होके गोठियास काबर नी आज संगवारी मन ला? काबर नी गोठियास संगवारी मन ला? नहीं। अब ये तोर ब्रश रखे के जगह है, तो यहाँ पर रोशनी के ब्रश रखे के नवा जगह, यहाँ पर देख सकत ह डब्बा। अब ना जे जगह में कुछ भी जिनिस करथो घर में, ओकर ना जगह बना के जगह बन जाथे, कुछ न कुछ धरे के, ना जी। हाँ, त मोर बर लाना नहीं, अपनेच बर लानथे त नहीं मैं राखिया। ये तोर भाई, तोरेच बर तो जूता चप्पल बर तो, मैं कहाँ के ब्रश आगे, ब्रश रखे जगह, जूता चप्पल रखथन ते जगह। त मोर करा तो एको ठो चप्पलेच नहीं है। ये काय? एक ठो चप्पल, दू ठो चप्पल संगवारी हो, ये दोनों ह मोरे। चप्पल नहीं? ओ तुम्हारे। संगवारी हो, आज कुछ ज्यादा ही बारिश होथे जी, आन दिन अतका तर बारिश नहीं होत रहिस हे। तो देख सकत ह, पूरा गीला हो गए हमर आंगन ह। ये दे, ओतका टाइम हल्का फुल्का दिखत रहिस, अउ अभी कुछ ज्यादा ही बारिश होत हे, अउ गरजत भी हे, ओसे ढंग लहुकात हे। हमन के बटकी लोटा जतका पानी चुहत हे भाई। तो देख सकत ह संगवारी हो, बारिश होत हे, ओकर वजह से ये दे सब तरफ पर चाय चाय टाइप के ये दे, आहू ले दे लगा दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। तो हमर पैरा छानी संगवारी हो, ये जगह तो कपड़ा ढक देहन, ओकर वजह से जो पहले के हमन छाए रहेन ना, तो खदर छानी छाए रहेन अउ झिल्ली दे रहेन, तो 1-1.5 साल हो गए भाई, 1 साल त पूरा वह टूट फूट गए हे। फिर से बरसात स्टार्ट होही ना, त नवा वाला झिल्ली देबो अउ फिर से पैरा देबो, त ठीक रही। अभी सब जगह चुहत हे। 8 बज चुके हे और मोर खाना पीना हो गए, रोशनी के भी खाना पीना हो गए। और पानी गिरतेच हे, गिरतेच हे, रुक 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 गरजत हे, ढड़म ढड़म करत हे। अभी भी बारिश होतेच हे, पूरा जमीन गीला हो गए हे आज। थोकन 4-5 दिन के मुताबिक आज बहुत ज्यादा बारिश होइस हे हमर साइड। अउ गिरिस हे। अउ स्टेटस में जगह जगह जतका भी मोर पहचान के हे, जतका स्टेटस डालत हे, बारिश होत हे, हर जगह बारिश होत हे। तो चलो, आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो फुल दबा के। तो तब तक मिलथन नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।